for kids. छोटे अ से अनार, छोटे अ से अनार, बड़े आ से आम, बड़े आ से आम, छोटी ई से इमली, छोटी ई से इमली, बड़ी ई से ईख, बड़ी ई से ईख, छोटे ऊ से उल्लू, छोटी ऊ से उल्लू, बड़ी ऊ से ऊन, बड़ी ऊ से ऊन, री से ऋषि, री से ऋषि, ए से एड़ी, ए से एड़ी, ए से ऐनक, ए से ऐनक, ओ से ओखली, ओ से ओखली, औ से औरत, औ से औरत, अ से अंगूर, अ से अंगूर, आहा खाली। आहा खाली। लाइक शेयर सब्सक्राइब।